राम राम सा। आज आपने एक कहानी सुणाऊं के एक जाट री, के एक गांव रे मांयने जाट हो, जाट रे लड़की जवान, लड़की कांई के मतलब है, खावण पीवण में तो आगे, काम धंधा में पाछी। खावण पीवण में तो बा कियो भाई, मतलब पिताजी म्हारे हर एक शौक है नी, पूरा रहणा चाहिए। तो भाई पिताजी ने मतलब टेंशन आवण ढूकगो के भाई आ काम धंधो कीं करे कोनी, खावण पीवण में ईरा शौक हर एक पूरा रहणा, तो ईने कुण ले जाई, कुण परणीजी। तो और बा लड़की के पिताजी, कांई कोनी के म्हारे हगपण करो नी हगाई, तो म्हारे तो थाने जवाई एड़ो चाहिए के मतलब म्हारे हाथ रा हात जूत ठोकूं और पछे मैं रोटी जीमूं तो बीरूं मैं शादी करूंला के, नीतर मैं कोई ब्याव आज करूंला न कोई काल करूंला। तो पिताजी और ही टेंशन में, पिताजी नेड़ी नेड़ा गांवां रे मांयने फिर फिर लिपतरा फाड़गा। पण कांई के नी के यूं घरे बैठा कुण के नी के जीवतो हांप कुण गळा रे मांयने लेवे, मरियोड़ो तो हर कोई डांग बणाय ले। तो बिने भाई के हामा जूता खावण वास्ते कुण परणीजे न कुण हां करे, कोई हां करियो ही कोनी। तो बी पिताजी ने, जाट ने, बी छोरी रे पिताजी ने और ही टेंशन आयगो के बी बाई ने परणीजी कुण और ईने ले जाई कुण, आ पूरी जिंदगी म्हारे ही जट छाती रांधी के। बी समय रे मांयने कांई के एक जाट हो जका रे लड़को हो, तो बो भी मतलब कासा दिनां में रेगो और बीरे पिताजी अठनूं अने अनूं अने फिरिया घणाया हगपण रे वास्ते, पण हगपण बी लड़का रो रियो कोनी। हगपण रियो कोनी तो बो लड़को कियो बी जाट ने के पिताजी, के हां, के बा लड़की है नी, तो वा हात जूत ठोकण आळी जको नी रहे तो म्हारो हगाई कर दो के भाई मतलब बीरे कोई अटो सटो ही हो कोनी और बीरे हगाई रिवी कोनी। घणा फिरिया पिताजी अठीनूं अठीने, थोड़ो बहुत दिनां में ही रेगो। तो कियो के पिताजी ने कियो के थे बी लड़की हूं शादी म्हारे कराई दो और कांई है पिताजी जूता ठोक ही हात तो खाई लेऊं, घर में देखण आळो कुण है, के तो थे और के मैं हूं के। तो बी पिताजी कियो ठीक है बेटा मैं जाऊं के। तो बो पिताजी बी लड़का रो पिताजी बी लड़की रे पिताजी कने संबंध रे वास्ते आया। तो जाइन पूछ्यो बी लड़की रे पिताजी ने के साहब जी, के हां सा, राम राम सा, के राम राम सा, रामा सामा करिया के आपरी बेटी ने जको म्हारो लड़को परणीजण वास्ते तैयार है। तो बो लड़की रो पिताजी है जो बहुत ही खुश रियो के भाई कोई तो ईरो हुंकारो भरियो है, कोई तो ईरो किस्मत भाग जागा है, हगाई रे वास्ते परणीजण वास्ते हां तो करी है। तो भाई कियो बो बेटी रो बाप है जको खुशी खुशी हूं कियो सा के क्यों नी, म्हारी लड़की जरूर आपरा लड़का ने परणाऊं के। वा सा बी लड़की रो बढ़िया अच्छी तरह बी लड़का रे हाथे ब्याव कराई दियो। ब्याव कराई तो कांई के आगे है नी, पहला ब्याव कर देता और मुकलावो पछे करता 2 साल पछे। अबे आळा समय में कांई है नी ब्याव और मुकलावो है हाथे। तो बाई रो ब्याव कर दियो, अर मुकलावो कियो बे आपरे कंवर साहब ने कह दियो बो जाट के भाई 2 साल पछे जको मुकलावो कर देऊं और आप आपरे भले बींदणी ने ले जीजियो के। के वा ठीक है सा। वा 2 साल निकलिया तो बो लड़को बोलियो जाट आळो के पिताजी, के हां, मैं जको म्हारे हारे जाऊं के थाने बींदणी ने लियूं। तो बे जाट कियो जा बेटा ले आ, क्यों कोनी लेन आवे, थारे बींदणी ने लिया के भाई मुकलावा री हीक दे दई। तो बो जाट रो लड़को है जको हारे बीरियो, हारे बीरियो तो कांई एक मोटो मुर्गो लियो पिंजरा में पैक कर, अर बळद छकड़ी ले और आपरे हारे बीरगो। हारे बीरियो तो हारे भाई रात भर हारे पूगो। हारे पुग्यो, हारे गयो, बढ़िया अच्छी तरह पावणा री सेवा चाकरी करी, रात भर रुकिया और दूजोड़े दिन सुबह जको बी जाट री लड़की ने छोरी ने पाछी हीक दे दी। हीक दीवी तो पाछी रस्ता में दो जणा बळद छकड़ी लियोड़ा और बाई ने विदा करन हीक दे दी तो आप रस्ते रस्ते दोनूं जणा बेवे। दोनूं जणा रस्ते रस्ते बे तो बा कांई छकड़ी लेन गयो जको पुराणी बळद छकड़ी, तो बा छकड़ी करे चढ़ चूं, चढ़ चूं। तो बो जाट आळो लड़को जो केवे के तू है नी म्हारो हबाव जाणे कोनी के, हाल तू म्हारो मन देखियो कोनी के सही। तू है जको इत्ता चढ़ चूं चढ़ चूं मत कर छकड़ी ने केवे। तो बा छकड़ी तो कांई के नी कोई इंसान तो है कोनी, बा तो हमजे कोनी। थोड़ा आगे और हालिया तो और बा छकड़ी है जको हगे ही रफ्तार चढ़ चूं, चढ़ चूं। तो वो जाट रो लड़को है जको बिने नीचे उतारी आपरी पत्नी ने, जाट री लड़की ने नीचे उतार, वो मुर्गा आलो पिंजरो झेलान कियो तो नीचे उतर जे। तो बा है जको नीचे उतर एक पाड़ ऊभी रेगी, वो मुर्गा रो पिंजरो ले। तो वो ले कवाड़ियो और छकड़ी रे वो चढ़चू चढ़चू हाल रे कनु ठोक्यो कवाड़ियो रो जको दो फाड़चा कर दिया। दो फाड़चा करिया न के बा जाट री लड़की है जको मतलब कियो के भाई मैं घूंटो काढूं कोनी, बा खामा चुन्नी लियोड़ी ऊभी कन्ने। के बा बीरे हामो देख्यो और बा बस देणी चुंदड़ी ने आपरे माथा माथे ओढ़ ली, बढ़िया सिर माथे ओढ़र बा है जको ऊभी न के बो जाट रो लड़को टिक्यो जको बी छकड़ी रा टायर न हायर हैंग बिखेर न बिने बळीता टाइप री कर दी। अर बा पछे बिनी छकड़ी ने केवे के तू मने समझी काई है, तू हाल मने जाणियो कोनी के। तो बा जाट री लड़की कियो, भाई, इने तो छकड़ी रो चढ़चू ही पसंद कोनी, तो म्हारा आलो चढ़ाटो इने काई ठा काई सहन रेई, काई ठा नी रेई। वा सा, डर तो बा बी टेम रा कासा गी। वा दोन जणा रस्ते रस्ते वो पिंजरो बीरा हाथ रे मांयने ने बी रेगा पैदल ही। वा पैदल बी रेगा तो थोड़ा घणा रस्ता रे मांयने गया को डेडिये करके वो कबूड़ो है, मांयने वो कूकड़ो है नी, पिंजरा रे मांयने फड़फड़, फड़फड़, फड़फड़ करे। फड़फड़, फड़फड़ करे न के वो कियो, काई है थारे कने, काई फड़फड़ाट करे? के बा डरतोड़ी होले के म्हारे कने तो थे ओ कूकड़ो लाया नी, जको पिंजरा रे मांयने फड़फड़, फड़फड़ करे के। के बिन कूकड़ा ने कियो के मैं नी किया तरीका रो आदमी हूँ के, तू मन्ने हाल समझ्यो कोनी के, म्हारो हबाव देखियोड़ो कोनी थारे हाल के। वा बो कूकड़ो तो हमजे है कोनी, बो तोई मांयने फड़फड़ाट, फड़फड़ाट करे। के बा बो कियो के पिंजरो हाले दीजे मन्ने उलपाड़े। के बा डरतोड़ी होले कियो लो। वा पिंजरा रो खोल आडो, अर कूकड़ा ने काढ बारे अर मरोड़ी बीरी गाबड़ी। गाबड़ी मरोड़ परी ने एक तो चले ई दिस में, एक धड़ चले, गाबड़ी चले अडला पाड़े, धड़ चले अडली साइड में। दोनूं पाड़ अलग अलग चलाए परो न कियो, मन्ने हाल ताई तू समझ्यो काई है के? मने जाणे कोनी के मैं किया तरीका रो आदमी हूँ के? के बा जाट री लड़की ऊभी जो ऊबोड़ी, बस ताणे आटो ओनो जकान बस इतार घूंटो काढ लियो सा। जमको रे जो बीनणी बाण ऊबगी। बीनणी जमको रे जो ऊभी री न के ओ मन में कियो, हाँ, आई तो ये रस्ते कासा के। वा बीनणी बणियोड़ी आपरी बढ़िया घूंटो काढ्योड़ी ने छमा छम करती आपरे हारे गी घरे। घरे जाय अच्छी तरह बढ़िया ढूकी जको घरे मांयने झाड़ू और पोछा और बाण न बर्तन न रगड़ रुगड़ाई धोय धुआई घर ने कर दियो घंटा, 2-3 घंटा में काच रही। वा सा शाम रा खाणो पीणो बणाय बणू अच्छी तरह होरा ने पति देव ने जिमाई दिया। सुबह में पति देव है जको बिने हेलो पाड़ियो, कियो अठे आ के, के काई को? बा कियो काई बात है, काई केवेला ओ धणी और के हबाव ईरो मैं तो देख तो लियो के। वा कियो के बैठे टिकन बिठाण। कियो मैं नी, कोई घर में मेहमान आ जावेला नी, तो खाणो बणावणो, काई खाणो बणावणो है जको मैं तने भुलावण लागो नी के। तू है जको थारी हिसाब हूँ मैं तने केवूं नी, ऊ हिसाब तू हमज जीजे और खाणो बणा दीजे। कियो ठीक है। कियो मैं आंख मीचूं नी, जणे जको काई बणावणो तन्ने, बाजरी रो होगरो और लसण चटणी और राबड़ी बणनी चाहिए। हेर आ दूजोड़ी आंख मीचूं नी, बी टेम रे तन्ने काई खाणो बणाणो है, मालूपा, चूरमा और खीर, पूड़ी, दाल, बढ़िया बढ़िया मतलब हरी सब्जियां, भले ही हातू भगवान ही बणा सके तू। कियो ठीक है सा। वा, थोड़ा 5-6 महीना आडा पड़िया अर बीरो पिताजी, बी लड़की रो पिताजी है जो कियो के बाई सा ने जाय न बाई ने हमालता आवां, 6-7 महीना री। अबे तो काई के कि फोन घणा ही है, भले ही दिन में चार बार बात करो। पहला तो काई के नी के लेवण ने आवता, जदी आवता अर के हमालण ने आवता बाई ने तो ही जे आओ चलाए नी। वा लड़की रो पिताजी कियो के बाई रो हबाव ही तगड़ो घणो, के पावणा रा हाथ जूता ठोके बिना तो बा रोटी जीमती कोनी रही। एन कियो के घूंटा कांती मैं काई कोनी काढूंला, बीरी शर्तां ही घणी ही, और बाई जी कीकर काई है जाय हमाल तो आवां के। वा पिताजी है जको बाई ने हमालण वास्ते आया। हमालण वास्ते आया बाई रे घरे, तो बाई रो घर देख्यो, निजर फेरी तो घर चमचमाट करे भाई, निजर नी टिके। आया, रामा सामा करिया, आपरे पाणी आणी चाय पाणी पायो, बैठा। अब बैठा तो कांई के भाई रोटी शाम री टेम खाणो बणाणो, खाणो बणाणो तो बैठी है तो खाणो बे पावणा आया और पाछी बिने इशारो करे तो बा खाणो बणावा बैठी बैठी हूँ बेण मुंडा हामो झांके कंवर साहब रे, के भाई अपणे घर आए जको मने कीं केवे, खाणा रो आदेश करे तो क्यों के म्हारे पिताजी आयोड़ा है। आज तो आंख की मीची के म्हारे पिताजी रे वास्ते जको मैं मालपुआ अर बढ़िया खीर न चूरमो न बणाऊं के। वा बीरे हामा मुंडा हामो देखियो और के बो बैठोड़ो आ आंख मीची। के बा मोली पड़ी, के भाईड़ा, म्हारे पिताजी बाजरी रो होगरो न राबड़ी न आ चटणी न ईज बणावणा भाई। चलो भाई, अपणी तो कीं चले है कोनी, एणो अभाव केड़ो है। आपां जो बाजरी री रोटी, अर आपां तो चटणी न राबड़ी बणाए दां। वा शाम रा बाईजी ढूका जको बाजरी रा होगरा, लसण री चटणी और राबड़ी बणार बढ़िया आपरे पिताजी ने जिमाए दी। आ पिताजी आपरे जीमन कियो, भाईड़ा, बाई बठे तो अपणे घरे मनमानी करती, बाई री हर बात चलती, अर यूं गरीबां रे खाणो कीकर बणायो? के चलो तो बणायो तेड़ो के चोखो के पावणे रोटी तो पण जिमाए दी। और रोटी जीमर पिताजी आपरे बी बाई रा हुईगा। वो जाट आपरे सुबह रीन उठ्या, चाय पाणी पीविया, सुबह पाछो खाणो बणाणो। तो बाई जो बैठी बैठी आपरे पति रे मुंडा हामो देखे के भाई मने खाणा रो आदेश करे नी तो मैं खाणो बणाऊंगी। तो वो जाट है जको, बी जाट रो वो लड़को है जको आ आंख मीची सुबह। के बा खुश रही। के भाई आपां अबे अपणे पिताजी रे वास्ते खीर न चूरमो न मालपुआ न तरह तरह री बढ़िया सब्जियां बणावणी। आ ढूकी जको मतलब बढ़िया खीर न चूरमो न लाडू न काजू न कतलियां न मालपुआ न अणसंट खाणो बणायो, इतो मस्त मस्त खाणो बणार आपरे पिताजी ने जिमाया। पिताजी जीमन कियो भाई, बेटी ने कियो, पाछा बच्चे जीमन पाछा भी रेवे नी, बी टेम पाछा घरे जावे जण कांई के नी के बेटी रे माथा हाथ फेरने पाछा जावे महीने और 5-10 रुपया बेटी ने हाथ में झेलावे। तो बे बाई रे माथा हाथ फेर पाछो भी रेतोड़ा न कियो बाई, राते तो मने तू बाजरी रो होगरो न वो म्हारो कांई थारे दुश्मी चारो जको तू बणाए जिमायो। एन अबार जको तू खीर न चूरमो न आ कांई बात है थारे बठे पीर में तो तू मनमानी हर चीज करती खावती, अठे वो कोई सिस्टम है? तो कियो पिताजी, वो तो म्हारे पिताजी रो घर हो, म्हारे पीर हो। ओ अठे जको म्हारे ससुर जी रो घर है, म्हारे सासरो है के। तो के म्हारे सासरो है, जको म्हारे थाणे कंवर साहब री अठे चले के बठे तो म्हारी चलती, जण मैं म्हारे मनमानी खाणो बणाती और म्हारे मनमानी करती। अठे जो थाणे जमाई रो नी, हबाव और तरीका रो जे के बेणो हबाव खराब घणो है के, अणु तो ही बेणो हबाव तेज है के, जको बेणी चले और बे राते तो कियो आ आंख मीची, जणे जको कियो अड़ली आंख बाजरी रो खाणो और राबड़ी री चटणी बणे। एन अड़ली आंख मीचे नी, जणे जको ए बढ़िया बढ़िया खाणो बणे के जण मने सुबह आ आंख मीची मने समझाई नी, जण मैं ओ खाणो बणायो के पिताजी। के अच्छा, आ बात है कांई? के हाँ। वा, ससुर जी है जको कंवर साहब जी कने गया, कियो कंवर साहब जी, उलपाड़ आओ थोड़ाक, रामा सामा करन के म्हारी बेटी ने इतनी सीधी सादी कीकर? बा बी टेम रा तो कियो के मैं हाथ जूत ठोकूं और घूंघटो ऊंघटो कीं नी काढूंला, अर बींदणी बणियोड़ी बैठी है। कांई बात है, थे कांई कीं जादू टोनू टोटका कराई दिया, कोई डोरो डांडो करायो, कांई करायो, मने ही तो बताओ। ईरी माँ मने ही 30 साल रेगा तलती ने, कांई है बात कीं बताओ तो सरी। तो जण वो दमाद जमाई कियो के हरे कांई के नी के शौक भी पूरी करनी, क्यों नी करनी, मनोकामना है नी, जको भी पूरी करनी, क्यों नी करनी, और बेने राखणी है नी, मतलब बेनी सीमा है नी जठे ताई के बे घर री इज्जत बे करे नी, तो बेनी इज्जत आपां ने जरूर करनी है। बे घर री इज्जत नी करे तो आपां इज्जत बेनी कांई बात री करां के। अगर आपने म्हारी कहानी बढ़िया लग रही है तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करजो। राम राम सा।